एका नव्या देवस्तुतीच्या वर्षाच्या प्राजित काळाची आज सुरुवात जाता। ह्या काळाक तुका आणि म्हाका मोगान स्वागत करूंक मातेवाचे सुवार्थेंतलो जेजूच्या दोंगरावयल्या प्रसंगांतलो एक विशेष पाठ आरती घेवन रावला। कपटपणाक सांडून खऱ्या भक्तीपणाक वेंगूंक आणि ह्या दोनां मदलो तफावत समजून घेवंक हो सुवार्थेचो पाठ उलो दिता। दान धर्म, मागणे आणि उपास या तिन्ही भक्तीक गजालींनी कपटपण सांडून खरी भक्त करूंक जेजून उलो दिला। भक्तीच्या करण्यापैकी पहिले मागण्याचो उल्लेख कित्याक येवंक ना, पहिले दान धर्माचो उल्लेख कित्याक केला, हातूंनी कांय संदेश आसा काय? सुवार्थेंत मातेवाक मागण्याच्या की दान धर्म पहिले दिसले आणि निमाणे उपास दिसलो। हें कित्याक हांवूय नेना, पूण मातेवान सुवार्ता बरयतना वापरली चिंतपारीत कित्याक गी सारकी दिसता। दान धर्म, मागणे आणि उपास ह्यो उत्तम भक्तीक करण्यो आदारतना शाबासकी आणि प्रतिफळ कोणा तावन आशेवंक जाय? ह्या सवालाक आमच्या बापा तावन म्हणून सुवार्ता स्पष्ट तरान जाप दिता। पूण ह्या आमच्या बापाक सुवार्थेंत गुपित आमचो बाप म्हणून आपयला। सुवार्त्या प्रमाणे ह्या गुपित आमच्या बापाक गुपित तरान केल्लें दान धर्म रुजता, गुपित मागणे मेसवता आणि गुपित उपास मांडता, वा गुप्तपणाच्या भक्तीक करण्यांक देवातावन प्रतिफळ अपेक्षा करियेत। हेरांनी पळोवंक जाय, हेरांनी वाकणूंक जाय, हेरांनी शाबासकी दिवंक जाय म्हणून केल्ल्यो भक्तीक करण्यो कपटपणाच्यो जातात आणि हांकां मनशातावन मात्र प्रतिफळ अपेक्षा करियेत। भक्तीक करण्यो मनशाच्या आंतरिकपणांत रोमोवंक जाय। करेज्म आंतरिकतेच्या गुप्तपणांत रिगसो, आमच्या काळजांत रिगून तिळसो प्रामाणिकपणाचो काळ। हो भक्तीक करण्यांक महत्व दिवचो मात्र न्ही, त्यो खंयच्या मनोभावान करता म्हणून वरून पळोवचोय काळ। जेजूच्या कष्ट मरणा जिवंतपणाचो गूट गुंडायेन नियाळूंक साध्य करच्या ह्या प्राजित काळाचे सुरवातेरच सुवार्थेन भक्तीक करण्या उद्देशी गुपितपणाचे चावये मुखांतर पास्काचो गूट उगडूंक दिल्लें आपोवणे गंभीरायेचें आनी व्हड पंथावणाचें।